का श्रद्धालु उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिं, थुगुइ सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास यायेगु ई खः। सकलें ध्यान भावना च्वनेया निंतिं शारीरिक रूपं, मानसिक रूपं तयार जुयादिसँ बिज्याहुँ। सतिपट्ठान विपश्यना ध्यान भावना अभ्यास याये निंतिं मदय्कं मगाःगु विषयवस्तुत छु छु ले धकाः धायेबलय् दकलय् न्हापां शारीरिक रूपं, मानसिक रूपं तयारी जुइ धुंकाः आर्य मौन धकाः जुइमाल। आर्य धकाः धाःगु उत्तमगु, श्रेष्ठगु, पनितगु धकाः सीकेमाल। मौन धकाः धाःबलय् शान्त दान्त जुइगु धकाः सीकेमाल। उत्तमगु, श्रेष्ठगु, पनितगु, शान्त दान्त अवस्थाय् च्वनेगु धकाः धाःगु आर्य मौन धकाः धाःगु। मेगु कथं थुइकेगु खःसा थ्व शरीर, थ्व वचन, थ्व मन स्वंगू द्वार दु। थ्व स्वंगू द्वारयात नं शान्त दान्त यायेगु, उत्तमगु, पनितगु, श्रेष्ठगु तरिकां वचनयात नं शान्त दान्त यायेगु, शरीरयात नं शान्त दान्त यायेगु, थ्व मनयात नं शान्त दान्त यायेगु धकाः धाःगु। त गुलिसिं आर्य मौन धकाः धाल धायेवं म्हुतुं छकः न्वमवाये खतं हे आर्य मौन जुल का धकाः मतिइ तयाच्वनी। त आर्य मौन धकाः धाःबलय् न्वँ बिल्कुल हे झीसं लखय् मवासे थ्व ल्हाःतुतियात नं बिल्कुल हे म्वामामरुगु थासय् मसंकुसे, मनयात नं म्वामामरुगु थासय् मछ्वसे शान्त दान्तं तयेगु धकाः धाःगु। त ध्यान भावना च्वनेगु ताउ तक शिविर काः वनीबलय् ध्यान जाँच बीबलय् ला हानं न्ववायेमाः। व म्वाःमरुगु थासय् न्वँ मवाःगु मखुसे माःगु थासय् आवश्यक कथं ध्यान भावना हे विकास याये निंतिं न्ववाइगु खः, व थःगु थासय् दु का। त आः ला झीपिं छुं हे मेगु ज्याखँत याये माःगु अवस्था मरु। अय्‌जुयाः आर्य मौनय् च्वनेगु, अनं लिपा झीत माःगु धकाः धइगु शान्तगु, शून्यगु, एकान्तगु थाय्। शान्त, शून्य व एकान्तगु थाय् ल्ययाः छपिन्सं ध्यान भावना च्वनेया निंतिं तयारी जुइ। व छपिनिगु छेँय् नं जुइ फु, छपिनिगु खाताय् नं जुइ फु, तर शान्त जूगु, शून्य जुयाच्वंगु व एकान्त जुयाच्वंगु थाय् माल। पिनेयापाखें विभिन्न विघ्न बाधात वल धकाः धायेवं ध्यान भावना च्वने फइ मखु। तर छेँ धकाः धयागु भतिचा जूगु अवस्था थाकुसे च्वं ला च्वं, तर 1 घण्टाया निंतिं सां नं थ्व अवस्था दय्‌का कायेगु झीसं आवश्यक दु। थ्व जुल शान्तगु, शून्यगु, एकान्तगु थाय्‌लय्। अनं ल्यू झीत माःगु धकाः धइगु ध्यान भावना च्वनेया निंतिं मेगु छु ले धकाः धाल धाःसा आसन ग्रहण यायेगु। त ध्यान च्वने धकाः धाःपिन्सं लकें आसन च्वने मफुत, मसल धायेवं ध्यान भावना लगे जुइ मखु। ध्यान भावना च्वनेया निंतिं थ्व आसन व्यवस्थापन यायेगु नं आवश्यक जू। आसन धकाः धइगु थीथी कथं दु। वज्रासन, पद्मासन, अर्धासन, खुल्लासन आदि आदि। तर झीसं साधारण कथं च्वनेगु धइगु मुलपति थ्याना च्वनेगु अवस्था अर्धासन अप्वः याना च्वने, गुलिसिं ला वज्रासनय् च्वने, गुलिसिं पद्मासनय् नं च्वने फु का। तर थन झीपिं मुलपति थ्याना च्वनेगु। मुलपति थ्यायेत तुति कय्‌कुंका हयेमाः, तुति प्वच्या हयेमाः। खः तुति कय्‌कुंका हयाच्वनेगु अबलय् कय्‌कुंका हयाच्वना, कय्‌कुंका हयाच्वना धकाः तुतियात होश तयाः तुति कय्‌कुंका हयेगु, जव तुति कय्‌कुंका हयेबलय् जव तुति हे मन तयाः तुति कय्‌कुंका हये। छु चलायमान जुयाच्वन, गतिमान जुयाच्वन, अके झीसं मति तये फय्‌केमाः, मन तये फय्‌केमाः। तुति सनाच्वन धइगु खःसा तुति हे मन तयेगु थुकु। तुति प्वच्या हये धुंकाः ल्हाः मुलय् प्वच्या हयेगु, देपलाइत न्हापालाक झीसं ल्ह्वना हयाः बिस्तारं मुलय् तयेगु। थन्थाय् लाक ल्हाः सनाच्वनी, व ल्हातय् हे मन तयेगु। अनं जःगु ल्हाः नं झीसं बिस्तारं ल्ह्वना हयाः खःगु ल्हातय्, देपा ल्हातय् द्यःने थ्व ल्हाःयात बिस्तारं हल्का छातं तयाः भालपतिचा थ्यूथि मथ्यूथि तयेगु। अनं ल्यू थःगु धुगःयात सिधा तयेगु, धुगः सनाच्वनी, धुगुतय् हे मन तये फय्‌केमाः। त धुगः सिधा तये धुंकाः आः झीगु छ्यनय् मन तयाः छ्यं तप्यंक तयेगु। थुकिं नं नासें झीगु स्मृति, होश, जागृत जुइगु, चलायमान जुइगु थ्व स्वभावयात झीसं चाय्‌का वःलिसे झीपिं कायानुपस्सना नं जुया दुच्वनी का। त झीपिं तसकं तन्कसय् नं मजुइक, छ्वासुकु नं मजुइक, धुगः सिधा तयाः ल्हाः प्वःचिनाः मुलपति थ्यानाः छ्यं तप्यंक तये धायेवं थ्व झीगु शारीरिक रूपं आसन पूवंगु जुल। थथे जुइ फय्‌केमाः। ध्यान च्वनेबलय् आसन धइगु तसकं महत्त्वपूर्ण। थुकथं आसनयात पाय्‌छि जुइ धुंकाः गुलिं गुलिं ला योगीपिं मुलपतिं मथ्यासे च्वनेमाःपिं नं दु। बेन्चय् च्वनेमाःपिं नं दयेफु। इमिसं लाखें थःगु तुतियात मुलपति मथ्यासां नं बेन्चय् तुति गथे ज्याछिं उ किसिमं तयाः ल्हाः प्वःच्यानाः धुगः सिधा तयाः छ्यं तप्यंक तयेगु खः। थुकिसिमं तये धुंकाः शरीरयात पाय्‌छि थ्व 1 घण्टाया निंतिं जूसां नं छःपिन्सं इकतिक हे मसंकुसे तये फःसा तसकं हे उत्तम, श्रेष्ठ जुल, पनित जुल। बिचय् बिचय् विभिन्न विघ्न बाधात वयाः थ्व आसनयात ध्यचुइकल, न्ह्यः वय्‌कल, धुसि लुइकल धइगु खःसा स्मृतिया भर कयाः स्मृतिया आधारय् कयाः छपिन्सं थ्व दुघःयात, थ्व आसनत बरोबर मिले याये फय्केमाः, मिले मजुल धइगु खःसा, तर होसपूर्वक स्मृति तयाः मिले याये फय्केमाः। अनंलिउ झीगु थ्व श्वास प्रश्वास धकाः जुयाच्वंगु जुल। सासः दुहां जुया, दुहां वनाच्वने, पिहां वनाच्वने। शरीरयात मिले याये थें पाय्छि तः थें तुं थ्व श्वास प्रश्वासयात नं पाय्छि तये फय्केमाः का। मेगुपट्टि ध्यान भावना च्वनेया निंतिं माःगु विषयवस्तु का। थ्व श्वास प्रश्वासयात लिकुंकीगु, याकनं याकनं ल्हायेगु, ताःहाकः यायेगु, चिहाकः यायेगु, थ्व श्वासयात विघ्न बाधा तयाः झीसं ल्हानाच्वनेगु धइगु बिल्कुल हे याये मज्यू। प्राकृतिक रूपं, स्वाभाविक रूपं श्वास दुहां वनाच्वनेमाः, पिहां वनाच्वनेमाः। थथे श्वास दुहां वनेगु, पिहां वनेगु स्वाभाविक जुल धकाः धइगु खःसा थ्व श्वास प्रश्वास यानाच्वंगु नं पाय्छि जुल। त अनं छु यायेगु लय् धाःबलय् आसन नं झीगु पाय्छि जुयाः श्वास प्रश्वास नं स्वाभाविक जुल धइगु खःसा आः थःगु थ्व मनयात झीसं लकें थ्व शरीरय् श्वास प्रश्वास जुइगु कारणं यानाः ख्वलय् जुयाच्वंगु, सुखय् जुयाच्वंगु गुगु स्वभाव दु। उगु स्वभावय् थःगु मनयात केन्द्रित यानाः तयेगु। सूर्य ला ख्वलय् जूगु, सुखय् जूगु स्वयेगु, ठ्याक्क ठ्याक्क पाय्छि पाय्छि यायेगु, लिपा सुरुंनिसें अन्त तक स्वयेमाः। ख्वलय् जुयावःगु अवस्थाय् गथे जुल, ख्वलय् जुयाच्वंगु अवस्थाय् गथे जुल, सुखय् जुयाच्वंगु अवस्थाय् गथे जुल। लिपा ख्वलय् जुयावःगु, सुखय् जुयावःगु अवस्थाय् गज्याःगु स्वभावं ख्वलय् जुयावल, गज्याःगु स्वभावं सुखय् जुयावन, व नं स्वयेगु। तब ख्वलय् जुयाच्वंगु, सुखय् जुयाच्वंगु स्वइगु अवस्थाय् गज्याःगु अनुभूति जुयावल, अनुभव जुयावल, उकेत नं चाय्केगु, खंकेगु, निरन्तर चाय्केमाः। लिपा मदय्क चाय्केमाः, खुसि लः बाः वं थें चाय्केमाः। छुं जुयाः बेला बखतय् निरन्तर चाय्के धाःसां नं मन सुत्त सुत्त झीत लखें छलय् छलय् यानाः मन पिहां वनीगु स्वभाव नं दये फु। त अज्याःगु अवस्थाय् नं झीसं छलय् यानाः पिहां वंगु मनयात गुबलय् काचाक्क चाय्के फत, उलि हे काचाक्क चाय्काः होश तयाबीमाः। अथे तयाबी फत धायेवं मन पिहां वनी मखु, हानं थःगु विषयवस्तुलय् तुं लिहां वइ। थ्व किसिमं बारम्बार याये माली फु सुरु सुरुपिं योगीपिन्सं। अल्छी मचासे, बिस्मात मतासे थ्व ज्या नं झीसं पूवंका च्वनेमाः। त थ्व किसिमं प्वाः ख्वलय् जूगु, सुखय् जूगु स्वयाच्वनेगु अवस्था। थ्व शरीरय् नं विभिन्न विषयवस्तुत लुया वये फु, स्याःगु, क्वाःगु, छाःगु, तम्म परे जूगु, कसे जूगु, गुबलें गुबलें तरंग जूगु, गुबलें गुबलें थ्व शरीर हल्का जूगु, याउँसे च्वंगु, सिचुसे च्वंगु, पिचुसे च्वंगु, ओहो, थरी थरीकागु सुख वेदना, दुःख वेदना, न सुख न दुःख वेदना धकाः धाइ। थज्याःगु उत्पन्न जुइगु अवस्थाय् ला झीसं ठ्याक्क ठ्याक्क गन उत्पन्न जूगु खः अन, गुबलय् उत्पन्न जूगु खः उबलय् हे, गथे उत्पन्न जूगु खः अथे हे मात्र चाय्का बीगु, तटस्थ च्वनेगु, मध्यस्थ च्वनेगु, समभावय् च्वनाः मात्र चाय्का बीगु, छुं हे वेदनाप्रति छुं हे झीसं लखें बिचाः यानाच्वनेमाः, तर्क यानाच्वनेमाः। छुं हे निर्णय नं यानाच्वनेमाः, छुं हे तुलना नं यानाच्वनेमाः। मात्र चाय्का बीगु, चाय्का बीगु। गथे जुयाः उत्पन्न जुयावल, गथे जुयाः तनावल। वेदना च्वनाच्वंगु अवस्थाय् गुकथं च्वनाच्वन धकाः चाय्काच्वनेगु। दुगय्क दुगय्क चाय्केगु, क्वचाय्क क्वचाय्क चाय्केगु, क्वसिक क्वसिक चाय्केगु। थ्व शरीरय् उत्पन्न जुइगु विषयवस्तुयात चाय्‌केगु जुल। सुख वेदना वल धकाः आसक्त जुइ मते, दुःख वेदना वल धकाः ला खँय् बिस्मार नं जुइ मते। सुख वेदना वयाः आसक्त जुल धायेवं लोभ वृद्धि जुइ। दुःख वेदना वयाः झीपिं बिस्मार जुयाः द्वेष उत्पन्न जुइ। अय्‌जुयाः तटस्थ च्वने फय्‌केमाः, मध्यस्थ च्वने फय्‌के। अनित्य संसार खः, न्ह्याथेंज्याःगु उत्पन्न जूसां नं अवश्य नं अनित्य जुयावनी, मदयावनी। अय्‌जुयाः छुकिं नं झीपिं आसक्त नं जुइम्वाः, द्वेष नं तयेम्वाः, धैर्य यानादिसँ। सह यायेमाःथाय् सह यानादिसँ, अले निरन्तर चाय्‌कादिसँ। न्ह्याथेंज्याःगु हे जुइबा, चाहे ताःकाल तक च्वनीगु वेदनात उत्पन्न जूगु जुइमा, चाहे कचक्क कचक्क मदयावंगु वेदनात छाय् थजुइगु। ठ्याक्क ठ्याक्क हे मन पाय्‌छि पाय्‌छि जुइगु चाय्‌का बी फय्‌के। मनय् उत्पन्न जुइगु विषयवस्तु नं अथे हे चाय्‌का बीमाः। मनय् कल्पना वयेय, बिचाः वयेय, चिन्तन वयेय, मनय् विभिन्न स्वभावत उत्पन्न जुइय। बांलाउ नं वयेय, बांमलाउ नं वयेय, अय्‌पु नं वयेय, म्हाइपु नं वयेय। तर छुकिं नं प्यपुनाच्वनीगु स्वभाव दय्‌के मज्यू, मात्र झीसं चाय्‌का बीगु। मन पिहां वंसा मन पिहां वनाच्वन, मन पिहां वनाच्वन। मन दुहां वंसा मन दुहां वल, मन दुहां वल। मनय् कल्पना वःसा कल्पना वल, कल्पना वल। बिचाः वःसा बिचाः वल, चिन्तन वःसा चिन्तन। थथे चाय्‌कूलिसे व कल्पनात छु जुयाच्वन, चाय्‌कूलिसे व बिचाःत छु जुयावन, चाय्‌कूलिसे मन पिहां वंगु व स्वभावत छु जुयावन धकाः नं छपिन्सं स्पष्ट खना वइ। छुकिं नं प्यपुनाच्वने म्वाः, छुकिं नं तंचानाच्वने म्वाः। सह यानाः, धैर्य यानाः, निरन्तर तटस्थ मध्यस्थ च्वनाः, उपेक्षित भावय् च्वनाः चाय्‌का जक च्वनेगु, चाय्‌का च्वनेगु, च्वनेगु। मनय् छु जुयाच्वन थुगु इलय्, शरीरय् छु जुयाच्वन थुगु इलय्। ठ्याक्क ठ्याक्क हे झीसं उत्पन्न जूगु विषयवस्तुयात क्वातुक चाय्‌केमाः। छुं जुयाः मनय् शरीरय् चाय्‌केगु छुं अज्याःगु लुया मवः, थःम्हं खंका काये मफु धइगु खःसा हानं फुलय् जूगु, सुखय् जूगु मूल दिपुतिं तुं झीगु मन ल्याहां वयाः फुलय् जूगु, सुखय् जूगु स्वभावयात चाय्‌केगु खः। यदि शरीरय्, यदि मनय् निरन्तर लुया वयाच्वंगु विषयवस्तुत दत धइगु खःसा ला प्वाथय् ल्याहां वयाः चाय्‌के माः हे माः धइगु ला आवश्यक मन्त। निरन्तर थुगु शरीर, थुगु मनय् लुया वयाच्वंगु विषयवस्तुत हे जक चाय्‌काच्वने। थथे चाय्‌केगु अवस्थाय् हरेक विषयवस्तु, दुःख वःसां, सुख वःसां, न्ह्याइपु वःसां, म्हाइपु वःसां, बांलाः वःसां, बांमलाः वःसां, तटस्थ मध्यस्थ समभावय् च्वनाः सह यानाः, धैर्य यानाः निरन्तर चाय्‌काच्वनेगु अवस्थाय् लुयावःगु व विषयवस्तुत छु जुयावन? छु जुयाः लुयावल, छु जुयाः तनावन? दयाच्वंगु अवस्थाय् गज्याःगु स्वभाव पिहां वयाच्वन? क्वसिक क्वचाय् दुगय्क चाय्‌कल धइगु खःसा व हरेक स्वभाव धर्मत छपिन्सं सीका काये फइ। मात्र अनित्य खनीसा, मात्र दुःख खनीसा, मात्र अनात्मा खनीसा, थ्व हे अनित्य दुःख अनात्मा बाहेक ला छुं नं मरु। थ्व नामरूप धर्म हे जक खनी, कारण कार्य धर्म हे जक खनी। ग्व जि धइगु, ग्व जिगु धइगु। छुं नं मरु। अले झीगु दृष्टि भ्रमत दक्व हे मदयावनी। थ्व शरीरया प्रति दृष्टि भ्रम, थ्व मनया प्रति दृष्टि भ्रम, थ्व शरीरया मनय् उत्पन्न जुयावइगु विषयवस्तुया प्रति दृष्टि भ्रम दक्व हे तनावनी। छर्लंग जुयावइ। खिउँगु जः चिलावं थें तुं। खिउँगु जः चिलावन धायेवं थ्व मिखां दक्व हे छर्लंग खने थें हे थ्व नामरूप धर्मयात नं स्पष्ट खनावनी धकाः निंतिं खुब कुतः यायेमाः। छ्वासुक प्यासुक चाय्‌कां खनीगु विषयवस्तु मखु। मं दुथें अभ्यास यानाः प्राप्त जुइगु विषयवस्तु मखु। खुब मेहनत यायेमाः, खुब मेहनत यायेमाः, खुब परिश्रम यायेमाः, खुब परिश्रम यायेमाः। गुलि तक परिश्रम यायेमाल ले धाःबलय् उपमा कथा छपिन्त छत्वाःचा प्रेरणाया रूपय्। छम्ह मनूयागु छ्यनय् मि च्याइगु अवस्था, सँ च्याइगु अवस्था। मि ह्वाना ह्वाना छ्यनय् च्यात धयागु खःसा, व मि च्याकाच्वनेमाःम्ह मनुखं व मि स्यायेया निंतिं गुलि कुतः याइ। थःगु शरीर ह्वान ह्वान च्यानाच्वंम्ह मनुखं व मि स्यायेया निंतिं गुलि कुतः याइ। व कुतः सकें नं सयौं हजारौं दोबर झीसं लाकें विपश्यना भावना यायेबलय् कुतः यायेमाः। सयौं हजारौं दोबर गुणा कुतः याये फय्केमाः। छ्वासुक प्यासुक कुतः यानाः निर्वाण धर्म ला गनं प्राप्त जुइ धकाः। जगु विशाल आनुभाव प्राप्त याये निंतिं ला विशाल कथं हे अभ्यास याये फइ। व गम्भीरगु निर्वाण धर्मयात साक्षात्कार याये निंतिं ला गम्भीर जुयाः हे कुतः याये फइ। अय्‌जूगुलिं सकल योगी उपासक उपासिकापिन्सं कुतः यानादिसँ, खुब कुतः यानादिसँ, मचां कुतः यानादिसँ। धाये मफु, थ्व मनुष्य जीवन सार याये निंतिं हानं हानं थज्याःगु अवसर वइ ला मवइ ला, छु ठेकान। थ्व हे ध्यान जिगु अन्तिम ध्यान जुइ फु धकाः खुब मेहनत यायेमाः, खुब परिश्रम यायेमाः। कुतः यानादिसँ, खुब कुतः यानादिसँ। साधु, साधु, साधु। सकल उपासक उपासिकापिं, योगी साधक साधिकापिं, थौंयागु ध्यान भावना थन हे क्वचाय्‌का च्वना। सकसित साधुवाद।